स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तानु. आज आहे शुक्रवार आणि आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत माता लक्ष्मीचा एक प्रभावी मंत्र. माता लक्ष्मीचे 8वे रूप गजलक्ष्मी म्हणून ओळखले जाते. गजलक्ष्मी ही साक्षात सुख, ऐश्वर्य, समृद्धी आणि संततीची देवी मानली जाते. तिच्या उपासनेसाठी विशिष्ट मंत्राचा जप केल्याने घरात सुख, शांती आणि धनवृद्धी होते, अशी भक्तांची श्रद्धा आहे. म्हणूनच स्वामी भक्तांनो, आजचा हा मंत्र खूप पवित्र व शक्तिशाली आहे. या मंत्राचा जप दररोज सकाळी किंवा संध्याकाळी शांत मनाने 108 वेळा करावा. शुक्रवारी देवीची पूजा केल्यास जास्त फलदायी मानले जाते. म्हणूनच भक्तांनो, आजच्या दिवशी या मंत्राचा जप नक्की करा. भक्तांनो, तुमच्या खूप अडचणी असतील, आयुष्यात खूप संकट असतील, घरामध्ये सुख समृद्धी येत नसेल तर माता लक्ष्मीचा हा मंत्र ऐकण्यास सुरुवात करा. माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम श्री गजांतलक्ष्मी नमः नक्की टाईप करा. चला तर मग भक्तांनो, आजच्या या पवित्र मंत्राला सुरुवात करूया. ओम श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. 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 ओम श्री ह्रीं क्लीं
गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः।
ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं
क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं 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 क्लीं गजलक्ष्म्ये नमः।
ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः।
ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः।
ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः।
ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः।
ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्म्ये नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं
गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः. ॐ श्री ह्रीं क्लीं गजलक्ष्मे नमः.